प्रेम से बोली मैया भवानी सच्चे दरबार शंकर भगवान की जय। देखी लो गुरु बहना, एगो हम चर्चा भेजा तनी अच्छा लगी तो प्यार दुलार हमरा चर्चा के देव लो गुरु बहना। माता पार्वती जी शंकर जी से कहली कि हे भोलेनाथ, आपके बहुत भक्ति भजन होता आ सब शिष्या रौरे में लवलीन रहता लो। शंकर जी कहले कि देखो उ सब अपना अपना लाभ खातिर लोग करता, हमारा खातिर केहू नहीं खे करत। कहली कि ऐसा काहे कहतानी, हर गली में देखतानी कि रौरे चर्चा गुजरता और कहतानी कि हमार नहीं खे होत। आ तो तोहर विश्वास ना होई तो ठीक बा, धरती पर चले के पड़ी। तो कहली कि हाँ ठीक बा, हम चलब। तैयार हो गईली, आइल लो नीचे, अपन रूप बदल दिहल लो, बदल के आइल लो, बूढ़ा बूढ़ी के रूप में आइल लो। तो जान जाए गुरु बहना लो कि एगो शिष्या रहली चर्चा करे हो जास रोजो रोजो। तो कहली कि माता पार्वती जी की एगो शिष्या तो लौकल बाड़ी, चले जाऊ उनकरे दरबार पर पहले। तो भोला जी कहनी कि ठीक बा। तब गोइल लो तो कहता शिव गुरु कहनी कि ये तनी हमरा के कुछ खाए पिए के द, बहुत प्यास भूख लागल बा और रातिए से हम भूखे बानी। तो कहली कि बुझाता कि खर्ची लेके हम के आवत राम राम के बेरा, भागा राम राम के बेरा हमके ऐसा मुंह देखा देला कि दिन भर हमार जतारा खराबे रही। तो ना दिहली आ अब जैसे चल जाए लागल लो। भोलेनाथ कहले कि का हो गौरा, हम कहत न रहनी कि सब अपना अपना भाला खातिर लोग करताटे। कहली कि हाँ जी ठीक कहतनी। तो कुछ शराबो रत ना देनी हाँ, आ तो तू देख चलो जैसन जे करी ओकर आगा खुदे आ जाई। कहली जाए लागल दोनों जना। कहली कि चली तब इनका दरबार से। अब जान जाए कि जा फेर गोइल लो। तो एगो गुरु बहिना सानी पानी करत रहली अपना गुरु बछरू के। तले ओइजा गोइल लो तो कहता लो कि ये हमारा तनी बहुत जोर से प्यास भूख लागल बा, तनी हमरा के कुछ ये माता नाश्ता पानी करा द। उ कहली कि आओ तो हर ज्योति के राम राम के बेरा अइला हर ज्योति के जा हमारी दुआरी पर से भर दिन जतारा हमार खराब कैल। अब जान जाए कि ओइजा से फिर कहता रन कि का हो गौरा, देख लिहलू न, कहत न रहलू कि तोहरे में सब शिष्या लौलीन बाड़ी लो। आ तो हाँ जी कुछ कहनी तो है ना, बाद में बताए। कहनी न कि अपना लाभ लाभ खातिर सब केहू करता। कहतरी कि हाँ जी। और जाए लागल गुरु बहना। फिर एगो बूढ़ माता रहली, उनकर 7 गो लइका आ 7 गो पतो ही रहे लो। तो बूढ़ माता चर्चा में हो जास रोजो रोजो चर्चा वो करे जास। तो सोच पतो ही अपने में झगड़ा करस लो, खाना वाना बनावला खातिर, काम धाना कैला खातिर। बूढ़ी माता कहली कि काहे ना हम अपने से खाना वाना बना के से करा अपन चर्चो करे जाई। आखिर चर्चा करब लोग कहे कि चर्चे करे जात इनका घर में रोज झगड़ा लाग रहता। ये ले बढ़िया बा कि हम खाना बना दे, भर दिन हम खा पी के जाई, चर्चा में बढ़िया से चर्चा करके आई। तो यही ने रोज बना बना चल जाता। बुझा गोलो शंकर जी या पार्वती जी। तो शंकर जी जाके कहूं कि ए बूढ़ी माता, बहुत जोर से हमरा भूख लागल बाटे। बहुत जोर से हमारा भूख लागल बा, तनी कुछ खिया पिया ना द, कुछ खिया पिया द। तो कहली कि ठीक बाटे रुकी।
त गोइली त घर में कुछ ना रहे, कहली कि रह पहले घाटी रहे, वही घटिया के शरबत बना के कहली कि पहले दे दी, यहाँ सबके कुछ आत्मा के शांति हो जाये। आ शांति हो गई, खा पी पानी वानी पिया दिहली त कहली कि रो सब बैठी जा, हम खाना वाना बना के आ लेके आवतनी। तो फिर कहली माता जी की ये बूढ़ी माता, आपके पतो ही तो नहीं खिलो, आ तो बाड़ी लो पतो पतो तो हमार 7 गो बाड़ी लो, लेकिन दाजा हिस्सी करे ली लो। आ खाना हम बनाईला, चर्चा भजन में रहीला, भक्ति भजन में आ सोचीला कि बना के आ चेकरा चल जाये तो घरों में झगड़ा झंझट ना होई, आराम से चर्चो हम कर ले। कहली कि ठीक बाटे, तब जाई बनाई। तो कहली कि बताई लो रौरा सबके केहू बाकी ना। शंकर जी से पार्वती से बूढ़ियो माता पूछ दिहली, आता हमार तो तना आदमी बाकी गिनले गिनाई ना, लेकिन हम अपना सोचनी है जाके तन जजमनका में जाके घूम आवल जा। अब जान जाए गुरु बहिना लोग कि कहली कि ठीक बा बैठी लो, हम भोजन करावतनी। का कहली कि 4 गो लिट्टी पकौली, 4 गो लिट्टी पकौली तो एगो शंकर जी के दिहली आ एगो माता पार्वती के। दोनों जना खाए बैठ गो लो, पूछली कि औरी ले लो, आता ना ना हमनी के खा ले हमी जा। अब जान जाए गुरु बहिना लो कि एथी हो गई, खाओ के आ कहलो कि हमनी के जाए जा घरे। तो बूढ़ी माता कहली कि ठीक बा अब ना रहब लो, त ना ही अब जाए जा हमनी के, अब ना रहब जा, अब चल चल दिहली लो, चल दिहली माता पार्वती और शंकर जी चल दिहले, दोनों जना चल दिहलो। गुरु बहिना माता जी कहली कि काजी भोला जी कुछ बूढ़ी दाई के कहनी है ना, कितना पसंद से बनौली है, खियौली है, और रंग के कुछ कहनी है ना। आ तो का कहे के बा, बूढ़ी दाई बेघर से घर हो जाये। हम कहतनी कि देख माता पार्वती कहनी कि देख बेचारी बनौली खियौली, इनकरा के कहतनी यहाँ का कि बिना घर से घर हो जाये। हम आ तो हाँ तू देख चलाऊ जा जन देख ही नु आइल बड़ू। चल चल चली गलो गुरु बहिना। तो का भइल कि बूढ़ी दाई के बेटा आइलो तो बहु लहरा दिहलो कि देखी भिखा भिखारी आवता तो का कर तरी की बना के खियाव तरी बना के खियाव तरी। अब भीखे भिखारी के दान करे पुण्य करे तो हमनी के कहाँ से खाइल पियल जाई। ऐसा बात बा के बूढ़ी दाई के जंगल झाड़ में छोड़ी आई जा, ना तो हमनी के सहन नहीं खे होता। सातो जानी कहली लो तो कहतारन लो कि देख ये नती कहलो हमार माता न है लो हमनी के, आ तो माता है तो का करी, अपना के खाए के ठेकाने नहीं खे, आ राही बटोही जेही आई तई बना बना के खियई हन, हमनी के बर्दाश्त नहीं खे होत। जल्दी घर से के हटाई लो, आ ना तो हमनी के चल जाता निजा। तो कह लो सोचल लो के भाई लम्हर हमनी के जिंदगी बा, आई चल जाए तो हमनी के बाल बच्चा कैसे रही। चला माई के क दिन के जिंदगी बाटे, माई के छोड़िए आवल जाओ, माई क दिन अब जी ही। कहल लो कि ए माता ऐसन ऐसन बात बा, जे ही आवत तू बनावे खियावे लागत रू, आ मैं ओरा जी तो हमनी के लोग लइका का खाई। तो ऐसा बात बा कि तू घर से कहता लो तार बहू की कहीं हटा दी, हमनी के बस के नहीं खे इनके राखल। तो लेके कस लो कि निकल आमा चल। तो कहली कि बाबू रुक जालो तनी 2 गो लिट्टी पकौले बानी, लिटिया 4 गो बनौई तो 2 गो धैले बानी, लिटिया के हमके ले लेबे दलो। तो हाँ जा ले लो लिट्टी लेके गुरु बहिना आ बूढ़ी दाई के लेके चल गलो। बन झाड़ भेटाइल, वही में एगो शिव मंदिर रहे। कहली बूढ़ी माता कि बाबू लो हमारा बहुत जोर से हाई लागता, थाक गोल बानी। तो कहल कि माता जा सूत तले बैठल बानी जा हमनी के। तो सुतली आ तले छोड़ छाड़ के इनकरा के चली आइलो। नींद टूटल
कह तारी ताको तारी कि भाई लइकवा हमार कहाँ गेल रोली गिलगिलैली कहली कि चलो कोनो बात ना छोड़ा ही आई रहल हलो गोल लो तो जास लो भाई। कहली कि अब तो साँझ हो गईल हम शिव गुरु के भोग का लगाई एजा हमारा पास का बा का कहली मन पड़ गल कि लिटिया और बेरवा जन बनावी शंकर जी पार्वती के तो लिटिया तो बटले बा वही के हम भोग लगा के खा लेबे बेरा तो वही के भोग लगावली। अब वो लिटिया गुरु बहिना सोना के लिट्टी हो गई माने लिटिया सोना हो गई। अब भोग लगा के सोचली कि अब तूर के अब हम खाई वही तब लिट्टी काहे के जे टूटो पूरा परेशान हो गई। तारी पासे केहू भेटाइल तो कहली कि तनी है लिटिया तूर दिल हमसे टूटत नहीं खे तो तू अतैल तो कहतली कि बुढ़िया पगलाइल नहीं खी ना सोना के चीज टूटेला इ सोना के लिट्टी है पूरे के कहतरी हमनी से इ टूटी ना हो बूढ़ी माता कहली लो ऐसा बात बा कि सोना है। अब कहली कि लो अब हम का खाई या ना खाई तो जितना शिव गुरु के कुल चढ़ रहे केरा के कुछ ना कुछ चढ़ाइए देला तब वही पर के कुल खैली पियली अपन भूख जान मेटवली आ सूत गईली। तो माता पार्वती जी भोला जी से कहतरी कि ये भोलेनाथ बुढ़िया हमनी के पेट भरलस आ वही कारण बनवासो हो गई बुढ़िया आ खैलो भी न सूती गई। तो कहतरन भोला जी की अभी तू देख चला तू देखे आयल बारू न तू देखत चला पटाई रह तू देखत रह अभी का होता। कहली कि ठीक बा। तो गोइलो गांव नगर में गोइलो आ जाके कह दिहलो कि ये बेरा आवत तारे शिव गुरु आ जेकर जन मन करी मांगे के तन मांग ली सब कुछ दे दिहन। तो आ कब बजे ले कि 10-11 बजे ले माने वो आजे हन सब पर हाजिर हो जाए के बा। तो केहू का करे गुरु बहिना केहू 1-2 बजे ना जाओ बेरा 10 बजे केहू 11 बजे जाए लागल से कराहे आदमी जाए लागल कि हम ही काहे ना मांग ले हमरे आगे मिल जाई सब केहू जाके जा हाजिर हो गए रहे। काको तलो के भाई भोला जी तभी ना आइलन है ना। तो भोला जी आईनी 1 बज गए तब ये सब केहू कहता कि देखी रो कबे बोला दी आई अभी खाने रो आवतनी आ तो चलो लो कोनो बात नहीं के बताओ लो अपन दुखावा तो हम लोग के माने कौन ची के कमी बा। तो एक जानी के लइका फैका ना रहे तो वो कहतारी कि ये भोला जी हम चाहतनी ना कि हम 5 गो बेटे खाली हो जाओ सब कि ठीक बा। एक जानी कहतारी कि हम खैला बिना मरतनी हम चाहतनी कि खूबे हमार धन जन हो जाओ आ तो ठीक बा वो तहरो हो जाई। यही मैंने जेकर जन माने घटा रहे कहल तो कहले शंकर जी के ऐसा बात बा कि 1 गिलास शरबत बा एकरा के पी लो आ 4 बजे हमार मृत्यु हो जाई। अगर हम जिंदा रह तबे न केहू के माने शिक्षा देबी आ मर जाए तो हम के न देब। तो मातो पार्वती डेरा गोली कहतरी कि जा ये हमसे बतौला ही ना रहनी है ऐसा बात हो गई तो वो टेंशन में हो गई कहतरी कि ऐसा बात बा कि तनी पी ली लो आ ना तो यहाँ के मर जाए तो माने शिक्षा केहू के न यहाँ के देब। आ तो हाँ जेकर 5 गो लइका जे मंगल रहे कहतरी हम बिना लइका के रह ठीक बा लेकिन हम जहर ओहर ना पियब। जे खैला बिना मुत रहे उनकारा से कहाए उ कहतरी कि खैला बिना मरब भीख मांगब लेकिन हम जहर ना पियब। आ तू चालू बनतरू अपना मरद के जियावे खातिर हमनी के जहर खा के मरी जा हमनी के बस के नहीं खे। तब बूढ़ी माता आई रही में तब बूढ़ी माता कहली कि हम जहरिया पियब उनका तक केहू से लाभ लालच ना रहे तो उनका कहली कि जहरिया उठा के पी लिहली आ सब वजह से लोग भागे लागल कि मैं हमनी के जेहल ओहल हो जाई डराए लागल कि जहर पी लिहली। तो पूछलन भोला जी की बताओ जहरिया पियल हो तो कुछ लौकल ह तो कहली कि हाँ आ तो का लौकल तो इहे लौकता कि सब ब्रह्मा विष्णु महेश हर एक देवता देवी में लौकता लो हमरा के। तो ओकरा बाद से ने कहली लो
जाके उनकरा घरे बूढ़ी दाई के कहली लोग बहिना कि ऐसन बात बा न कि बुढ़िया जहर पी ले तहरा सासू जी कहन लोग के उनके जाके आ ले आवलो ना तो मर जी हन आखिर रात भर के तो समय बा जबे मुहस आज तो दुआरे न मुहन कहन लोग के तो लइको गोलन लो आ पतोहियो गोली लो जाके कहलन लो कि ये माँ चल घरे अब वो कहलो कि माँ चली घरे अब जौन भइल तन भइल हमने के रह नहीं खे जाता रौरा बिना तो कहली कि ठीक बा ये बेरा तो ना है हम सबेरे चलब ये बेरा हम ना जाए जो कहत रहलो त फिर सुतली बिहान भइल तो देखा तारी त कोठा अटारी उठ गइल बा हर एक चीज माने उनकरा के व्यवस्था लाग गइल बा तो आई खैला खैला बिना सातो कुत्ता पतोहिया मरत तरन लो केहू कहल कि खैला खैला बिना मरत तरलो और शिवाला पर बुढ़िया के अपने माई के छोड़ी रहलो अनन के चीज ओकर बा ओके जाके ले आवलो फिर तो हम लोग के धन जन हो जाई जैसन रहल ओइसन तो कहलो कि ई बुद्धि ठीक बा चलल जाओ फिर गोइलो कहलो कि चलो हो माता ए बेरा कहले लो चले के आ तो होए बाबू हम तो कहले रहनी चले के चलो लो तो जाए लगलिए दोनों सोनवा के लिटिया ले ली हली लेके गोइली आ रात भर कैसे कैसे जियली बिहान भैला मर गइली तो सातों का बेटा बेटी कहलो कि ऐसन बात बा कि एगो लिटिया बेच के माई के काम क्रिया कर दिहल जा एगो लिटिया बेचल लो आ काम क्रिया कैल लो आ एगो लिटिया में का भइल कि माने अपन काम क्रिया हो गइल तब बखारा लागल सब केहू के सातों आदमी अपन अपना के बखारा लगा दी शिव गुरु ऐनी साधु के रूप में कहनी कि देखा लो ये हमरा शिशिया के सोचल कि हमारा शिशिया के घर ह बिला जाई यानी के बिना समझौले बुद्धि ना खुली साधु के रूप के बना के कहला न कि बुद्धि दाई रहली शिव चर्चा में तोहनो लोग भक्ति भजन करिहा लो आ तोहनो लोग कुछ के दुख ना होई आ जैसे बूढ़ी दाई तार माता जी करत रही करिहा लो कोनो परेशानी ना होई आ तोहन लोग के दुख भाग जाई इनकर बेटा बत्तो का कर लागल लो कि हो अपन चर्चा भक्ति भजन दान पुण्य करे लागल लो आ खूब राज रजे लागल हो बहना प्रेम से बोली शंकर भगवान की जय।